ಓಂ ಗಂಗಣಪತಯೇ ನಮೋ ನಮಃ. ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಿ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ. ಅಷ್ಟ ವಿನಾಯಕ ನಮೋ ನಮಃ. ಗಣಪತಿ ಬಪ್ಪ ಮೋರ್ಯ. ಓಂ ಗಣಪತೆ ನಮಃ. ಬಂಧುಗಳು, ଆଜି ବୈଶାଖ ମାସ କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ତୃତୀୟ ତିଥି ବୁଧବାର ଗଣପତିଙ୍କୁ ସମର୍ପିତ ଅଟେ। ବନ୍ଧୁଗଣ, ଗଣେଶ ଭଗବାନଙ୍କ ମନ୍ତ୍ରରେ ଅପାର ଶକ୍ତି ରହିଛି। ପୂର୍ଣ୍ଣ ବିଶ୍ୱାସ ଏବଂ ଭକ୍ତିର ସହିତ ଏହି ମନ୍ତ୍ରର ଜପ କରିଲେ ମାନ୍ୟତା ଅଛି କି ବ୍ୟକ୍ତିକୁ ଜୀବନରେ ସମସ୍ତ ପରିସ୍ଥିତିରେ ଗଣପତିଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତି ହୁଏ। ସେ ସମସ୍ତ ବାଧାକୁ ଦୂର କରିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥାନ୍ତି, ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ଆଣିଥାନ୍ତି। ଗଣର ଅର୍ଥ ହେଉଛି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ପରମାଣୁର ସମୂହରେ ବନିଛନ୍ତି। ସେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ବ୍ୟବସ୍ଥା ଏବଂ ଶାନ୍ତି ଆଣିବାର ସର୍ବୋଚ୍ଚ ସ୍ୱାମୀ ଅଟନ୍ତି। ସ୍ନାନ କରି ସ୍ୱଚ୍ଛ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ଶୁଦ୍ଧ ହୃଦୟରେ ଶାନ୍ତ ମନରେ ଭଗବାନ ଗଣେଶଙ୍କ ପ୍ରତି ସମର୍ପିତ ହୋଇ ଏହି ମନ୍ତ୍ରକୁ ଜପ କଲେ ସମସ୍ତ ସଂକଟ ବାଧା ଦୂର ହୁଏ, ସମସ୍ତ ମନସ୍କାମନା ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଥାଏ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆସନ୍ତୁ ଏହି ଶକ୍ତିଶାଳୀ ଗଣପତିଙ୍କ ମନ୍ତ୍ରକୁ ଶ୍ରବଣ କରିବା। ସନାତନ ଧର୍ମ ସହିତ ଯୋଡ଼ି ହୋଇ ରହିବା ପାଇଁ ଲିସା ମହାନ୍ତି ମୋଟିଭେସନାଲ ଲାଇଫ୍ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ଭିଡ଼ିଓକୁ ଗୋଟେ ଲାଇକ୍ କରିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟରେ ଓಂ ଗଣପତେ ନମଃ ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ। ଓಂ ସିଦ୍ଧି ବିନାୟକାୟ ଗଣପତୟେ ନମଃ। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे
लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धि
सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये
गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे
लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लंबोदराय ह्रीं गं नमः। ॐ सिद्धिविनायकाय
सिद्धिविनायकाय गणपतये नमः। ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः।